मोला याद है कि अमलेश के साथ एक मोर फाइट सीन है, और डायरेक्टर और फाइट मास्टर बोल दे रहिस कि फ्री स्टाइल, जैसे हमन गांव में करथन ना जी, पटका पटकी, पटका पटकी करो, तो कोई कोरियोग्राफी नहीं ओमा। अच्छा। धराओ एक दूसर ला, पटका पटकी करो। असली के असली पटका पटकी। बहुत मेहनत, मतलब वो पांच बार हमन पटकी पटका करे हन, और कोई स्टाइल नहीं है ना, आप एक दूसर ला धर लेना, पटकी पटका, पटकी पटका। और आखिर में ये हालत हो गई रहिस कि हमन ला चार चार झन उठाए, हमन उठ घला नहीं पात रहेन। अच्छा। अतना थक गए रहेन। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन ला तो मालूम ही है, 8 दिसंबर से गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होने वाला है। छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में लगनी ही वो फिल्म है। अब ये फिल्म के दमदार विलन हमर बीच में हबे, और ये विलन ला आप मन ह बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म में देख चुके हो, अलग-अलग किरदार में नजर आए है। अभी तो ये मन ला विलन में देखो ये फिल्म में, ओखर अलावा बात करबो, बहुत सारा फिल्म है। और आज ये फिल्म के बारे में हमन चर्चा करबो, गुइयां फिल्म के बारे में। और बहुत ही जबरदस्त उम्दा कलाकार है क्रांति दीक्षित सर, और गोठ बात करबो ये फिल्म में का कुछ हमन ला देखे बर मिलही और एखर बारे में हमन जानबो। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार दिलीप भाई, और मोर मितान के जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। ट्रेलर देखेन हमन ह, और ट्रेलर में देखेन आप मन के नाम तो रुद्रा, तबाही मचा दे हो आप मन ह ट्रेलर में ही। अगर 3 मिनट के ट्रेलर में रुद्रा ह तबाही मचात हे, तो सोचो 2.5 घंटा के पिक्चर में का करही। जी। तो गुइयां देखना जरूरी है, तब आप ला समझ आही कि रुद्रा का तबाही मचात हे। जी। सर, आप मन के तो बहुत अकन हमन फिल्म देखे हन, जबरदस्त आप मन के भूमिका नजर आथे अलग-अलग फिल्म मन में, सब देखे हन। शुरुआत भी मोर ख्याल से आप मन ह विलन से ही चालू करे रहो, मोर जोड़ीदार में, मोला याद है। हाँ। और बाकी बात करबो फिल्म के, तो बहुत पसंद करे रहिस आप मन के वो विलन वाला किरदार ला। हाँ। फिर से एक बार जबरदस्त विलन के किरदार में नजर आत हो। फिल्म के बात करबो, कहानी कैसन टाइप के है, का कुछ है फिल्म में हमन ला नवा देखे बर मिलही? सबसे पहले तो बताऊं, देखो, इत्तेफाक का होथे कि मोर जोड़ीदार मोर पहली पिक्चर रहिस, और पिक्चर रहिस एन माही प्रोडक्शन हाउस के, और एन माही प्रोडक्शन हाउस के भी पहली पिक्चर रहिस मोर जोड़ीदार। और गुइयां भी अगर आप ला बलि के याद दिलात हे, जी। तो एन माही प्रोडक्शन से एक अलग ही रिश्ता है मोर, एकदम पारिवारिक रिश्ता है, काबर कि यहीं से मोर एक्टिंग करियर के जर्नी होइस हे, जन्म होइस हे। तो तिही पाय के मोहित भाई अउ तमाम एन माही के जितना भी स्टाफ है और जितना दोस्त मन है, सबला बहुत बहुत धन्यवाद कि मोर ऊपर हमेशा भरोसा करथे। और मैं कोशिश करता हूँ कि अपन किरदार ला अच्छा कर सकूँ। जनता जनार्दन ला पसंद आ जाथे कैरेक्टर, मतलब आप मन कैरेक्टर ला जी लेव। अब रहिस ये पिक्चर गुइयां में कहानी के बात, तो कहानी ज़्यादा नहीं बता सकूँ, लेकिन अतना जरूर बता सकत हूँ कि थिएटर से निकले के बाद आप मन रुद्रा ला भूल नहीं सको, ये ला जरूर बता सकत हूँ। छाप छोड़ दो बिल्कुल। अब कोशिश तो पूरा करे हूँ कि आप मन ला रुद्रा याद रह जाए, जैसे बलि याद रथे वैसे रुद्रा याद रह जाए, ये कोशिश तो पूरा करे। जी। तो सर, ये फिल्म के जैसे बात करबो, कहानी ला आप मन ह पूरा पढ़े हो, अमलेश नागेश भैया जो है ये कहानी लिखे हुए हैं, तो कहानी में का ऐसे कुछ आप मन ला खास नजर आइस हे? कहानी में बहुत कुछ है, और एक सबसे बड़े, हर कहानी में एक सबसे बड़े प्लस पॉइंट रहथे क्यूरियोसिटी, जिज्ञासा। ये कहानी में बहुत जिज्ञासा है, तो तिही पाय के कहानी बहुत अच्छा है और समाज सुधार के भी बात करथे कहानी ह, बहुत सारे सब्जेक्ट ला टच करथे, लेकिन एक ताना बाना जरूर बुने गे हे, एक प्रेम कहानी के ऊपर ताना बाना बुने गे हे, ओकर ऊपर एक समाज बर संदेश भी है, काबर कि अमलेश कहानी ला लिखे है, तो समाज हमर एक कर्तव्य बनथे as a artist, as a कलाकार कि समाज बर हमन कुछ देन करन। तो तिही पाय के समाज ला भी एक अच्छा संदेश दे गे हे पिक्चर में। और साथ साथ में अमलेश बहुत अच्छा कहानी लिखे है और काम भी बहुत अच्छा करे हैं। जी। तो बहुत मजा आइस हे। जी, आप विलन हो, अमलेश अभिनेता हो फिल्म में, दोनों के बहुत जो है बात करबो, आमना सामना होए फिल्म में, कैसे रहिस हे शूटिंग के अनुभव हा, का कुछ तालमेल रहिस हे, एला थोड़ा बताओ। बहुत गजब के। सबसे पहली तो हमन का रहेन वो पीछे देख सकत हो आप मन, एक तरफ अमलेश के चेहरा है, एक तरफ मोर चेहरा है, तो बहुत कमाल के अनुभव रहिस। अमलेश बहुत रिस्पेक्ट करथे मोर, लेकिन साथ साथ बहुत अच्छा कलाकार है, उम्दा कलाकार है अमलेश। बहुत सहजता से कैरेक्टर ला समझ लेथे, कर लेथे। और पूरे पिक्चर के जर्नी बहुत शानदार रहिस, काबर कि अमलेश, जेन पिक्चर में अमलेश है, जेन पिक्चर में आर मास्टर है, जेन पिक्चर में कॉमेडियन नितेश है, तो सोचो आप मन वो पिक्चर के बाद के माहौल कैसे होही। तो बहुत मज़ा आत रहिस। बहुत कमाल के लोकेशन में हमन शूटिंग करे हैं। मनीष मानिकपुरी एकर निर्देशन करे हे, रजत एकर कैमरा चलाए हे और पूरा यूनिट जे दोस्त यार के ग्रुप रहिस, तो बहुत मज़ा आइस काम करे में। Off the camera, on the camera, खूब मज़ा आइस। मोला याद है कि अमलेश के साथ एक मोर फाइट सीन है, अउ डायरेक्टर अउ फाइट मास्टर बोल दे रहिस कि फ्री स्टाइल, जैसे हमन गांव में करथन ना जी, पटका पटकी, पटका पटकी करो, तो कोई कोरियोग्राफी नहीं ओमा। अच्छा। धराओ एक दूसर ला, पटका पटकी करो। असली के असली पटका पटकी। तो आप अमलेश के इंटरव्यू लूहू तो पूछहू ये सवाल ला कि क्रांति सर बोलत रहिस कि पटकी पटका वाला। बहुत मेहनत, मतलब वो पांच बार हमन पटकी पटका करे हन, अउ कोई स्टाइल नहीं है ना, आप एक दूसर ला धर लेना, पटकी पटका, पटकी पटका। अउ आखिर में ये हालत हो गई रहिस कि हमन ला चार चार झन उठाए, हमन उठ घला नहीं पात रहेन। अच्छा। अतना थक गए रहेन, नींबू पानी पिलात हे, ये पिलात हे, हमन ला उठाओ जगाओ, हालत खराब। तो वो दिन मोला समझ में आइस कि एक बार जब कोरियोग्राफर, जो फाइट मास्टर होथे, वो जो कोरियोग्राफी करथे अउ वो फाइट करना आसान होथे। ये जो पटकी पटका वाली फाइट है ना जी, गांव में जो हमन करथन, बचपन में करत रहेन, ये बहुत खतरनाक है, बहुत एनर्जी लगथे, हमर तो प्राण निकल गए। गर्मी के मौसम भी रहिस का? अरे, 45 डिग्री के टेम्परेचर में हमन काम करत रहेन, अतना गर्मी, अतना गर्मी। अउ आप मन, एक गाना है, नशा के एक गाना है बस के ऊपर जो अमलेश नाचत है, वो दिन तो ऐसे गर्मी रहिस कि मैं तो, अमलेश ला हैट्स ऑफ है कि वो अतना तपते बस के ऊपर कैसे नाचत रहिस वो, मतलब भयंकर गर्मी। अउ हमर जो फाइट वाइट के सीन रहिस तो रात में रहिस, तो बाच गए रहेन, लेकिन जहाँ जहाँ दिन के सीन होए, अरे प्राण निकल जाए। तो बहुत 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 गर्मी, अउ शाम के बारिश आ जाए। तो मतलब दिन में गर्मी अब्बड़ अउ रात के बारिश। तो वो जो गाना आप मन देखत हो, जोड़ी कभी छूटे नहीं, जो सब बिहाव वाले गाना है, 5 दिन में शूट होए है, काबर के रोज रात के बारिश आ जाए, तो शूटिच पूरा नहीं होए। 5 से 6 दिन से लगिस वो गाना ल करे बर। बड़ मेहनत लगथे सर। अरे बहुत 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 मेहनत। एक 4 मिनट के गाना बर अगर 5 से 6 दिन लगत हे, तो आप मन सोच लो कि कितना मेहनत करे पड़थे। और ऐसे भी नहीं है ना कि रात के बारिश आ गई, दिन में कर लो, वो रात के टाइम है तो रात में करे लगही, तो वो भी एक समस्या है। तो रोज रात के पानी गिर जाए, रोज सुबह गर्मी रहा है, तो बहुत हालत खराब। लेकिन जो भी है, ये पूरा मेहनत हमन करथन आप मन बर कि आप मन एंजॉय करो अउ पिक्चर आप मन ला बने लगे। हमर पूरा कोशिश है, हर पिक्चर में इतना मेहनत करथन, लेकिन ये पिक्चर में कुछ दिल के बहुत ज़्यादा करीब है। बिल्कुल, कहीं ना कहीं लोगन मन ला मनोरंजन के साथे साथ जो है एक संदेश भी दिही ये फिल्म ह। जरूर जरूर, बहुत अच्छा संदेश है। काबर कि अमलेश लिखे है तो बिना सोचे समझे नहीं लिखे है। 1-2 साल से लिखत रहिस हे कहानी ला, मोला बतात रहिस अमलेश ह कि बहुत साल से लिखत रहिस। और ये में जो रुद्रा, जो मोर नाम रखे थे, एक झन पूछत रहिस कि आप मन के नाम रुद्रा काबर है, तो अमलेश के दोस्त के नाम रुद्रा है, तिही पाय के वो रुद्रा रखे। अब वो अमलेश के दोस्त ह समझ ले भैया कि काबर तोला रुद्रा बोलथे वो। तो ऐसे वाले बात है, लेकिन असली में अमलेश नागेश के दोस्त है वो, लेकिन आप दुश्मन हो फिल्म में। नहीं, हमन बहुत दोस्त बन के काम करे हन, बहुत बहुत मित्र बन के काम करे हन। और अमलेश के साथ काम करना मोला बहुत पसंद आइस। मैं बहुत सारे हीरो के साथ काम करे हूँ, हालांकि सभी अच्छा है, सबके साथ काम करके मजा आथे, लेकिन अमलेश के साथ का पहली बार काम करत रहे, तो एक झिझक रथे मन में कि यूट्यूबर है, इतना फेमस है, यूट्यूब में इतना फॉलोअर्स ओकर, लेकिन ओकर बाद भी एकदम डाउन टू अर्थ लड़का है, जैसे ते हस, एकदम डाउन टू अर्थ, वैसे अमलेश है एकदम, मतलब कोई वो नहीं है, घमंड नहीं है, प्राउडनेस नहीं है, बहुत अच्छा लड़का है, तो बहुत पसंद आइस मोला अमलेश। सर, फिल्म देखे के बाद अमलेश नागेश के फैंस मन ह कहीं आप मन ह ओला फिल्म में पीटत, मारपीट करत हो, तो खुंदस थोड़ी निकाल दिही? हाँ, हाँ, मैं बोलना चाहता हूँ भाई, अमलेश नागेश के जितना फैन मन है, सुन लो, फिल्म में वो फिल्म है ना, फिल्म में मारे पीटे कूटे काटे हो, लेकिन असली में वो मोर दोस्त है अमलेश नागेश हा। अभी मैं अमलेश नागेश के साथ एक वीडियो इंटरव्यू करहूँ और अमलेश नागेश बताही कि मैं दोस्त हूँ, हमन दोस्त हन ना, रास्ते में मिल जाही तो कूट काट मत दूहू मोला। भैया पिक्चर में करे हन मरई पिटाई, लेकिन हकीकत में दोस्त हन हमन। जी। सर, आप मन के ये नेगेटिव किरदार घलोक देखेन हमन ह, पॉजिटिव किरदार भी फिल्म मन में देखेन, अलग-अलग फिल्म में। कामे आप मन ला काम करे में ज़्यादा, मतलब, अच्छा लगथे, मजा आथे? सच बताऊं दिलीप भाई, मैं एक कलाकार हूँ। जब मोला रोल पसंद आथे ना, जब मैं पढ़ता हूँ स्क्रिप्ट ला, और स्क्रिप्ट पढ़े के बाद जब रोल पसंद आथे, एक बार जब सामने वाला पढ़थे ना, तो दिखथे झलक कि ये ऐसे ऐसे होही। तो जैसे वैसे ये गुइयां के साथ भी होय रहिस। कि गुइयां के साथ मोर रुद्रा कैरेक्टर फाइनल नहीं रहिस, मोला कोई और कैरेक्टर बोलत रहिस पिक्चर में डायरेक्टर हा। लेकिन मैं जब पढ़े हूँ तो मोला लगिस कि नहीं, रुद्रा के कैरेक्टर ला मोला करना है, बहुत अच्छा कैरेक्टर है। तो डायरेक्टर ला बहुत कन्विंस करे हूँ, नहीं मानिस डायरेक्टर, काबर कि ओला दिखथे, ओकर नज़र में एक छाप रथे। तो फिर मैं अपन बाल ला छोटे करवाऊँ, सैलून गेहूँ, बाल ला छोटे करवाऊँ, थोड़ा हेयर स्टाइल चेंज करे हूँ, मेकअप चेंज करे हूँ, ओकर बाद एक फोटो भेजे हूँ डायरेक्टर ला कि देखो भैया, ये फोटो अभी रुद्रा दिखत हे का? तो डायरेक्टर बोलिस, हाँ, अब दिख जाही रुद्रा। तब जाके वो मोला मिलिस हे। तो वो मेहनत करे ल पड़थे। और मैं ये नहीं देखे हूँ कि नेगेटिव करत हूँ कि पॉजिटिव करत हूँ, काबर कि हर आदमी अंदर से तो हीरोच हे। जी। तो जो नेगेटिव करत हे वो भी सोचथे ना कि मैं हीरोच हूँ। समाज बर वो नेगेटिव है, लेकिन खुद बर तो हीरो रथे। जी। फिर मतलब, तो मैं कैरेक्टर ला देख के करथंव, नेगेटिव पॉजिटिव ला सोच के नहीं करंव। बस मोर दो तीन सिद्धांत है कि जैसे रेप वेप के सीन रहा है तो नहीं करंव मैं पिक्चर विक्चर में। अदरवाइज तो नेगेटिव पॉजिटिव सोच के नहीं करंव, और पूरा कोशिश करथंव कि मोर कैरेक्टर ला आप मन पसंद करो। जी सर, ये फिल्म में जो है, मतलब ट्रेलर में आप मन के जबरदस्त डायलॉग है, डायलॉग ला थोड़ा बोला। अरे यार, बहुत सारा डायलॉग है पिक्चर में मोर। ट्रेलर में जो चलत हे अभी। ट्रेलर में कौन सा वाला डायलॉग है? हाँ, ओला मारो काटो, चाहे जो करना है करो, लेकिन यहाँ ले दूर करो। एक वो डायलॉग है, एक डायलॉग ट्रेलर में नहीं आइस हे, लेकिन वो डायलॉग पिक्चर में है, बहुत पसंद आही आप मन ला। कि मैं अमलेश ला बोलता हूँ कि हाथ मोमबत्ती, पैर अगरबत्ती, लेकिन कॉन्फिडेंस के मामला में पूरा साउथ के हीरो लगथस। तो ये भी एक डायलॉग है वो पिक्चर में। तो ऐसे बहुत सारा डायलॉग है पिक्चर में, बहुत पसंद आही आप मन ला। और ज़्यादा तो नहीं बता सकूँ, लेकिन इतना बता सकत हूँ कि पिक्चर देखे के बाद आप मन रुद्रा ला नहीं भूल सको। बिल्कुल सर, एक बार फिर मिलबो, फिर फिल्म रिलीज होए के बाद। जरूर जरूर दिलीप भाई, आप जब बुलाओ तब मिलबो, काबर कि दिलीप भाई से मिलना बहुत अच्छा लगता है, बहुत सुघर आदमी हो आप मन। जी। तो आपसे मिलना, बहुत दिन के बाद मिले हैं ना, बहुत बहुत दिन के बाद मुलाकात होए है। आप बिहाव होए के बाद बिजी हो गए हो आप मन। लेकिन जम्मो दर्शक मन से अपील है कि 8 दिसंबर के पूरा जम्मो छत्तीसगढ़ में तिहार है, ये पिक्चर रिलीज नहीं होते, तिहार है, गुइयां के तिहार, गुइयां। तो गुइयां के तिहार है, तो 8 दिसंबर के आप मन नज़दीक के सिनेमाघर में जाना है और गुइयां ला जरूर देखना है, पूरा मया देना है। और अमलेश के फैन मन ला बोल देता हूँ, मोला कुछ मत करू भैया, पिक्चर है। पिक्चर है, बुरा नहीं मानना है। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।